जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब जन के फिर से एक नया वीडियो में। और आज हमन जात हन वैशु के आधार कार्ड में एड्रेस चेंज करवाए बर। आप मन ला जैसे कि मालूम होही, शादी के बाद जो है आधार कार्ड में एड्रेस चेंज होना रहथे और पिता के जगह पति के नाम डलाथे। जैसे वैशाली के बाद ओकर पिताजी के नाम रही, तो वैशाली के बाद पति करके मोर नाम डलाने वाला है। तो ये सब चीज़ अपडेट करवाए बर हमन जात हन आधार कार्ड जिहाँ अपडेट होथे वो जगह खुड़मुड़ी हमन जात हन। खुड़मुड़ी यहाँ से लगभग 15 किलोमीटर है और आधार कार्ड अपडेट करवाए बर, यानी कि ये कुछ भी चीज़ करवाए बर आधार कार्ड में, या फिर मोबाइल नंबर अपडेट करवाना है, या फिंगरप्रिंट अपडेट करवाना है, या फिर एड्रेस चेंज करवाना है, तो का प्रोसेस लगथे ओला मैं आप मन ला बताहूँ, तो वीडियो में पूरा बने रहू। और हमन दिखाथन कि एकर एड्रेस ला चेंज करे बर अभी का का प्रोसेस हमन ला करे लगही। आप मन भी ये चीज़ ला जान के रखो, ताकि भविष्य में आप मन ला अगर ये चीज़ की ज़रूरत पड़े तो आसानी से आपके काम हो जाए। तो चलो आज के वीडियो में बने रहू, दिखाथन आप ला कि कैसे कैसे होथे प्रोसेस। ये एक फॉर्म होथे, यहाँ पे फॉर्म के नाम जो है ओला पढ़ सकथो आप मन हा, ठीक है। ओकर बाद एला देख सकथो आप मन हा, यहाँ पे फोटो रही और ये सरपंच के साइन रही, ठीक, और ग्राम पंचायत के सील रही, ग्राम पंचायत के सील और सरपंच के साइन, और यहाँ पे भी ग्राम पंचायत के सील और सरपंच के साइन। ये फॉर्म जरूरी है अगर आप ला एड्रेस चेंज करवाना है तो, और अगर आप ला मोबाइल नंबर अपडेट करवाना है या फिंगरप्रिंट अपडेट करवाना है तो ये फॉर्म के ज़रूरत नहीं पड़े, आप सीधा वहाँ जाके करवा सकते हो, वहाँ पे आप ला फॉर्म भरवाथे। लेकिन अगर आप ला एड्रेस चेंज करवाना है तो ये फॉर्म ला आप ला फिलअप करके गांव से ही ले जाए ला पड़ही, या फिर वहाँ चले जाओ तो दोबारा आप ला भेज दिही वापस, ये फॉर्म भरवा के आओ करके। तो पहली ये फॉर्म ला आप ऐसे फोटो चटका के, सरपंच के दस्तखत और सरपंच के, ग्राम पंचायत के सील लगाना जरूरी है। तो ये काम ला मैं करवा रहे हूँ। तो चलो अब निकलथन खुड़मुड़ी के लिए। तो अभी हमन ह पहुंच चुके हैं संगवारी हो खुड़मुड़ी में, और देख सकत हो ये हरे आधार पंजीयन केंद्र खुड़मुड़ी के ग्राम पंचायत के पास ही हवय। जाहू तो बाजार होथे जहाँ पे, वहाँ पास। तो अभी हमन ह चलथन अंदर, अंदर के दृश्य आप ला दिखाथन संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे अंदर के दृश्य, यहाँ पे आप ला मूल्य दिखत होही, का चीज़ अपडेट करवाए में कतना रुपया लगथे करके, तो आप सब पढ़ सकत हो, देख सकत हो। तो जो काम करवाए बर आ रहे हैं वो हो चुके हैं संगवारी हो, देख सकते हो। फोटो भी चेंज हो गए, फिंगरप्रिंट भी अपडेट हो गए और मोबाइल नंबर भी अपडेट हो गए और एड्रेस भी चेंज करवाए बर अप्लाई कर दे हैं। कुछ दिन में ऑनलाइन हो जाही, फिर ऑनलाइन निकाल सकथन हमन, फिर कार्ड ला पोस्ट ऑफिस के जरिए आही हमर घर में। अभी काम हो चुके हैं, अभी निकलथन घर के लिए। बहुत ही फास्ट काम है इसे, काम बहुत ही फास्ट होथे खुड़मुड़ी में। तो अगर आप मन आसपास के होहू तो यहाँ आके काम करवा सकते हो खुड़मुड़ी। और खुड़मुड़ी जो है झीट के पास है। तो संगवारी हो, अभी हमन ह घर पहुंच चुके हवन। ये देख, फॉर्म वॉर्म ला पकड़े हवन, एला रख देथन, ये देख, ठीक से रख। और काम बहुत जल्दी होइस हे, तो आप मन ला अगर आधार कार्ड में कुछ भी अपडेट या फिर नया आधार कार्ड बनवाना है, एड्रेस चेंज करवाना है, कुछ भी करवाना है, तो खुड़मुड़ी में करवा सकते हो। वैसे तो बहुत जगह आधार सुधार केंद्र रथे, जिहाँ आप मन काम करवा सकते हो, लेकिन आसपास के आदमी मन ला बतात हो, हमर जो खुड़मुड़ी के आसपास, पाटन वगैरह के आसपास जे आदमी है, खुड़मुड़ी में आके करवा सकते हो, बहुत फास्ट काम होथे। तो चलो, अभी तो फिलहाल खाना वाना खाथन, 12 बजने वाला है, रोटी बस खा के रहने वाला। तो अभी खाना खाथन संगवारी हो, खाना खाए के बाद मिलथन फिर। तो संगवारी हो, शाम के समय हो गए हे, तो एदे मैं अभी सब कोई लिए चाय बनात हूँ, आप मन देख सकत हो एदे। तो एदे चाय बनाहूँ संगवारी हो, अभी कुछ नहीं डाले हूँ, तो चाय पत्ती अदरक वगैरह डालहूँ, फिर सबके साथ में बैठ के चाय पीबो संगवारी। तो संगवारी हो, मैं यहाँ चाय पत्ती डाल चुकी हूँ, एदे थोड़ा शक्कर डालत हे वो। एदे मम्मी पापा हा भागवत सुनत हे, रोज भागवत सुनथे। का सुनत हो मम्मी? भागवत सुनत हे एदे, रोज सुनथे संगवारी हो मम्मी पापा हा भागवत ला। एदे आप मन देख सकत हो। तो एदे संगवारी हो, चाय रेडी हो गए हे, तो एदे मैं सब कोई ला अब दूहूँ। तो चाय मैं ढालत हूँ सब कोई के लिए। तो एदे संगवारी हो, मैं मम्मी पापा के लिए चाय दे जात हूँ। और शाम के टाइम होथे त एदे भागवत सुनथे मम्मी पापा हा। एदे न पापा, भागवत सुनथस रोज? और एदे मम्मी हा रोज भागवत सुनथे संगवारी, हमू मन एका कनक बैठथन। तो एदे हमर हस्बैंड बर लेगत हूँ मैं चाय। एदे जी चाय। अउ ए दे खबड़ू खावत हे। का खाथस? नान नान में कोन कोन इसने खाओ, कमेंट करके बताओ संगवारी हो। हाँ। अन्य बिस्कुट कोन कोन खाओ? दिखा, पास से दिखा, दिखा। ए दे। चल पकड़ो चाय। मैं भी ये चाय पीथों संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, हमन चाय पियत हन। इधर देखो, एती देखना, ए दे। आज सो उठ के मुंह नहीं धोए संगवारी हो, तेकर सेती कैसे दिखत देखो, अउ मैं कैसे दिखत हूँ। तो संगवारी हो, अभी मोला बेंजो के वीडियो शूट करना है, बेंजो सिखाए वाला। तो ओकर लिए मैं अपन बेंजो के स्केल ला चेंज करत हूँ। मोर बेंजो में कोई भी फॉल्ट रथे तो ओला मैं हा अभी फिलहाल खुद सुधार कार्य कर लेता हूँ, छोटे मोटे चीज ला। मतलब अब बहुत दिन से बेंजो प्ले करत हूँ तो थोड़ा बहुत आ जाथे, तो जो चीज मोर से हो जाथे वो चीज ला मैं हा कर लेता हूँ खुद घर में। और ज़्यादा दिक्कत तो अभी बेंजो में आया नहीं है जब से खरीदे हूँ तब से। तो जब भी मैं रामायण में जाता हूँ तो स्केल ला फिर चेंज करे लगथे, और जब भी मैं फिर धुमाल वगैरह के लिए बजाए बर या फिर सिखाए बर बेंजो के यूज़ करता हूँ तो फिर स्केल ला चेंज करे लगथे। तो ये दे अभी स्केल ला चेंज करत हूँ, और स्केल जैसे ही चेंज हो जाही तो आज फिर से अपन वीडियो शूट करहूँ सिखाए वाला, जो यूट्यूब में डालता हूँ ते वाला। तो बेंजो वगैरह आप मन ला सीखे की इच्छा होही तो मोर मतलब बहुत सारा वीडियो डलाए हवय बेंजो सीखे वाला, तो वो में जाके आप मन हा बेंजो सीख सकथो संगवारी हो। वासु पटेल बेंजो करके आप मन सर्च करहू तो वीडियो आपके सामने आ जाही। तो अभी मोला काम करना ही, देख सकथो आप मन हा, मोर तो बेंजो के जो स्केल चेंज करे के काम हवय वो अभी हो चुके हे। तो जस्ट ये दे काम हो चुकिस, अब मोला बेंजो सिखाए वाला वीडियो शूट करना है। तो चलो बाद में मिलथन संगवारी। तो संगवारी हो, अभी हमन हा वैसु के काम में लगे हुए हैं, देख सकथो ये दे एकर जो कॉलेज के काम है, ये दे पोस्टर ला मैं बनाए हवों, का बोलथे एला? पीपीटी। पीपीटी तैयार करत हन। एला मतलब प्रोजेक्टर में दिखा के एकर बारे में बताही। अभी देख सकथो, दर्शन एवं योग विभाग, योग का मानव शरीर के विभिन्न तंत्र पर होने वाले प्रभाव के बारे में वैसु एक्सप्लेन करही अपन सर मन ला ना वैसु। तो ओकर बारे में अभी बहुत सारा तैयार करत हन। एकर बाद अभी खाना खाबो, खाना खाबो। अभी के बजत हे? 7:30 बजे संगवारी हो, अभी काम में लगे हुए हैं। अभी बहुत सारा वो बनाना है, देखा वैसु कितना सारा बनाना है। बहुत सारा बनाना है। यहाँ देखो, अतना पूरा लिखना है संगवारी हो। अपन पहली लिखे है, ओकर बाद एमे लिखना है दे, ऐसन बनाना है एला, ताकि प्रोजेक्टर में दिखात बने। एकर सर के नाम है, देख सकथो। एला मैं बनाहों, कैसे बने हे तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। ए संगवारी हो, मोर हस्बैंड ह कूलर में पानी डालत हे। हमन सबके खाना वाना खा डरेन, अब थोड़ा से छत में टहलबो। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं पे समाप्त करथन। मया दुलार बनाए रखहू और जय जोहार, जय छत्तीसगढ़।